चिकन मिकनते चुकिया हुकबार ख्लाइनि रकनो कामिनी रां थंगनि बेक्रें हाइपानो हाबारनि नबारतिबार फाइफ्रु देरा कुकनाय हिनके बरकनो सिलाचरी ब्लक बाय खबजाक बरबिल आमचायो अतालनि वाति किसा फाइमा बायनो हुकबार ख्लाइनि रकनि मुइकथों थाइकथों देरामानि हाइनो हाइ मकलो कलाइख्या वाति किसा फाइमा बायनो सिलाचरी ब्लक बाय खबजाक बरबिल आमचाइनि हुकबार ख्लाइमा थायो दैलमखा हाइनि बागै अमलनि मुइकथों थाइकथों देराखा कुसुनो आमचाइनि हुकबार ख्लाइनि रकनि कक्सिल सामुक हिनके आचमसा वातिनि बागै दै गजावै मुइकथों थाइकथों सगै तंबायख्या हाइनि बागै रांरिनि बियालो कलाइख्या बाक्सा लाकाय नावसे हुकबार ख्लाइलाइमानि ताबुक मुइकथों थाइकथों देराजाक हिनके अ लाकाय बाहायके सुना अवाना लाइजाक अबो खरकसा खरकनिनि देरामुं सिबिया कामिनी रां थं उरि जातै ओंखा কালকের বৃষ্টিতে অনেক কিছু বৃষ্টি ঝড় পড়ছিল। তারপরে এই তরমুজের কিন্তু এর আগে একবার বৃষ্টি পড়ছিল। এই বৃষ্টিতে প্রথমে তরমুজের নষ্ট হয়ে গেছিল। এরপরে দ্বিতীয় টাইমে বৃষ্টি ছিল যে কালকে, এটার এখন বহুত সমস্যা আছে। আর ঝিঙ্গা প্রথম হারভেস্ট আমার হয়েছিল এখন পর্যন্ত সাড়ে তিন কুইন্টাল মতন হবে মনে করো। আর টোটালে আমার খরচা হয়েছিল যে 42,000 টাকা 2 কানি 3 ঘন্টার জায়গাতে। আর এখন পর্যন্ত উঠছিল মাত্র 26,000 টাকা। এই কারণে o चिकन चिकन बानिया ख्लाइनि रकनो कामिनी हातिनि चामुं नंमुंनि ते रां थंनि सय याफां बरकनि देरामुं हिनके हातिनि पाइफाल ख्लाइजाकनाय नांमानि सुक मानगलाक ते रां थंबो रागलाक सिनाय नुंनाय रकनि वानसुकमा हिनके अबतै हाबारनि नबारतिबारनि जरावो हुकबार ख्लाइनि रकनि देरामुंनि जरावो चुबानानि बागै बिमानि सेप बेलाय नांकुकमानि फिया सयो देराफ्रु लगे लगेनो चुबामुं मानियानि बागै हुकबार ख्लाइनि रक जंजालक लाइख्या কমই ড্রেনও কম তো ছোট, তবে খাবার হয় না বৃষ্টি। ওই যে বৃষ্টি অনেক কিছু ওই যে আমার এই যে সরাতে নদীতে খাবার হয় না, বেশি অনেক জল পড়ে যায়। সেই জন্য কারণে এই জলটা নামানোর খাবার করতে পারি না। প্রতি বছরে হয় এরকমই, তবে এবছর একটু আমি মনে করি তাড়াতাড়ি বৃষ্টি নামছিল, সেই কারণে ক্ষতিটা বেশি অনেক হয়েছে মনে করি। নাম অমিয় বরণ চাকমা। এই জায়গাটার নাম হচ্ছে এই তো দর্শন বলি। obo haijarawo hapangni nangkukmani engkha dakti daktino derama rokno subungna dadak sidak rangri chubana te फसल बीमा प्रोजेक्ट न तेबो थेपानानि बागै नांकुकमानि याप्रि सेथाय आबनो कारै तुइमुकनि सेप ख्लाइना नबारतिबारनि सकांनो साख्लाइना नांकुकमानि बेबाक बखाक्तै बरबिल आमचायनि अपातिमु स्राय स्राय ख्लायो हाबारनि नबारतिबार जरावो हुकबार ख्लाइनि रकनि गानावो बाचाना खायरुक मुंसिमिया कामिनी रां थंनि राग्लिना बागै नांकुकमानि बेलायनो बुशक दाक्ति सकांगै फाइनो अ जरावो नासिंजाक देराजाक हुकबार ख्लाइनै रक ब्युरो रिपोर्ट न्यूज नाउ।